अजकल बड़ी सारियां गल्लां ऐसियां न जेह्ड़ियां बड़ियां ज्यादा अच्छियां न, पर ओह् स्हेई नेईं हैन। ओह् इस लेई कि ओह् दुनिया दी होरां हैन, ना कि उस परमेश्वर दी होरां ऐ। इस लेई ओह् सारियां चंगियां गल्लां बी सानू परमेश्वर कोला दूर करी सकदियां न। शैतान बड़ा ज्यादा चलाक ऐ। जले ओह् सानू सारें गी बुरी ते गंदियें गल्लें च नेईं फसाई सकदा, तां ओह् फिर बड़ियां ज्यादा चंगियां ते अच्छियां गल्लां लेइयै आंदा ऐ, क्योंकि ओह्दा इक ही मकसद ऐ, सारे लोकें गी खुदा कोला दूर करना और पाप दा गुलाम बनाई देना, म्हेशा दे लेई अपने कन्नै मिलाइयै नरक दी अग्ग च लेई जाना चांह्दा ऐ। इस लेई सानू सारें गी चाहिदा कि अस परमेश्वर गी बोलिए कि ओह् सानू चंगा ते स्हेई दोवें दी पहचान कराई सके। आमीन।